पन वेड़ो आने मां पुटण खां पोइ कुझु वक़्तु पननि ते रहे थो, पोइ झंडे वारे पन खे पंहिंजे लुआब सां मिलाए पन जे साए मादे खे नुक़सानु रसाए थो, जंहिंसां ॿूटे जो खाधे ठाहिण वारो अमल मुतासिर थिए थो ऐं फ़सुलु कमज़ोर थियो वञे। हिन कीअं खे अक्सर उन्हनि इलाइक़नि में वधीक ॾिठो वियो आहे जिथे आबादगार बारिश खां पोइ घणो यूरिया बाण ॾियनि था। हिन कीअं खां हिफ़ाज़त लाइ हफ़्ते में 2 दफ़ा फ़सुल जो मुआइनो करणु घुरिजे। रसी वारे अमल सां फ़सुल मथां रसी फेराए वरी साॻी जाइ ते वापसि आणण सां हिन कीअं जो तदारक करे सघिजे थो। हिन कीअं जी नुक़सान वारी मुआशी हद 3 वेड़ल पन फ़ी ॿूटो आहिनि। जेकॾहिं हमिलो वधीक नज़र अचे त ज़रई माहिर जे मशवरे सां फुआरो करियो।